हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। राजधानी रायपुर म ऑल इंडिया प्रोफेशनल्स कांग्रेस के राष्ट्रीय सम्मेलन के होइस आगाज। पीएल पुनिया, शशि थरूर समेत कई कांग्रेसी दिग्गज रहिन शामिल। सीएम बघेल ह मौका म सरकार के महत्वाकांक्षी योजना नरवा, गरुवा, घुरुवा, बारी के बारे म डालिस प्रकाश। कोंडागांव थाना इलाका के बफना नाला म स्वामी आत्मानंद स्कूल के चार बच्चा मन के लाश करे गइस बरामद। बताय जावत हे के स्कूल के नौ बच्चा नाला तरफ घूमे बर गए रहिस, एमा से चार एक-एक कर नाला के तेज बहाव म बोहा गइन। महासमुंद जिला म 100 सीटर एमबीबीएस वाला मेडिकल कॉलेज ल राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोग द्वारा अनुमोदन होइस प्राप्त। अब एही सत्र से ए मेडिकल कॉलेज म डॉक्टर बने के पढ़ाई होही शुरू। रायपुर पहुंचे भाजपा के राष्ट्रीय प्रवक्ता डॉक्टर सुधांशु त्रिवेदी ह भूपेश सरकार के गौमूत्र खरीदी योजना शुरू करे म सीएम भूपेश बघेल ल बधाई दिहिस। कहिस के गौ सेवा आयोग के गठन भाजपा ह करे रहिस। भाजपा के जेन संकल्प रहिस, ओकर सार्थकता ल कांग्रेस सरकार ह करे हे स्वीकार। भानुप्रतापपुर ल जिला बनाए के मांग ल लेके जिला संघर्ष समिति ह नगर के मुख्य चौक म चक्का जाम कर प्रदर्शन करिस। लगभग 2 घंटा चक्का जाम ले दुनों कति मुख्य मार्ग म घंटों यातायात रहिस बाधित। शासन से भानुप्रतापपुर ल जल्द से जल्द जिला बनाए के मांग रखत हुए सौंपिन ज्ञापन। रायपुर के राजीव भवन म प्रदेश कांग्रेस कार्यकारिणी के होइस समीक्षा बैठक। बैठक म भारत जोड़ो यात्रा म होइस चर्चा। 9 अगस्त के शुरू होवइया विधानसभा वार 75 किलोमीटर के आजादी के गौरव यात्रा के नाव ले निकलही पदयात्रा। लोगन ल बताए जाही भूपेश सरकार के योजना। बिलासपुर म आरपीएफ के टीम के मानवीय चेहरा आइस सामने। रात म महिला आरक्षक मन गतौरा रेलवे स्टेशन म प्रसव पीड़ा ले तड़पत यूपी के प्रेग्नेंट महिला के न सिर्फ सुरक्षित प्रसव कराइस, बल्कि नवजात के जन्म होए के बाद मां अउ लइका ल इलाज बर सिम्स म कराइस भर्ती। सरगुजा संभाग के तीन जिला बलरामपुर, जशपुर अउ अंबिकापुर म 40 प्रतिशत से कम बारिश होए हे, जेला देखत हुए विधायक बृहस्पत सिंह ह सीएम भूपेश बघेल ल चिट्ठी लिख तीनों जिला ल सूखाग्रस्त घोषित कर जल्द से जल्द मुआवजा देहे अउ राहत कार्य शुरू करे के करिस मांग। अउ बिलासपुर के सेंट्रल जेल के गेट से एक कैदी के फरार होए के बाद मचिस हड़कंप। फरार कैदी मुंगेली के हे निवासी, जेन ह दू स्कूली बच्चा के अपहरण के केस म आजीवन कारावास के काटत रहिस सजा। जेल प्रबंधन के शिकायत म पुलिस ह कैदी के खिलाफ केस दर्ज कर ओकर तलाश करिस शुरू।